स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे और अभिनेता प्रवेश लाल यादव की ओर से। आप लोग के बता दी कि रितेश पांडे और प्रवेश लाल यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त देशभक्ति फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा सरफरोश। ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर रामनवमी के अवसर पर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गई रहे और ये फिल्म के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ये फिल्म के एडिटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो गई बा और ये फिल्म रिलीज ला एकदम तैयार बा। ये फिल्म के लीड रोल में आप लोग के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे, प्रवेश लाल यादव और यामिनी सिंह के शानदार और सुपरहिट जोड़ी देखे के मिली। और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े मंजुल ठाकुर जी और ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़ी शुभा सिंह जी। आप लोग के बता दी कि ये फिल्म के ट्रेलर के आप लोग के बीच में बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज कैल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के रितेश पांडे और प्रवेश लाल यादव के आवे वाला फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर और नाम कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ये फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।